यहाँ आरोन रॉल्स्टन की कहानी का एक तफसीली बयान है जिसमें इसके फंसने तक के वाक़यात, इसकी बका की हिकमत अमली और उसका हतमी बचाव शामिल है। आरोन रॉल्स्टन 27 साला तजर्बाकार को पैमा और आउटडोर मैन था। इसे पैदल सफ़र करने और दूर दराज इलाकों की सैर करने का गहरा शौक था। वो अक्सर सोलो एडवेंचर्स पर जाते थे। इंडियाना में पैदा हुए और कोलोराडो में परवरिश पाई। उसने पहले मैकेनिकल इंजीनियर के तौर पर काम किया था, लेकिन बाहर के लिए इसका शौक इसे अपनी नौकरी छोड़ने और कोलोराडो की 14,000 फुट की चोटियों पर चढ़ने समेत मजीद चैलेंजिंग बैरूनी सरगर्मियों पर तवज्जो देने पर मजबूर हुआ। अप्रैल 2003 के आखिर में आरोन रॉल्स्टन एक सोलो एडवेंचर के लिए ब्लू जॉन कैन्यन के लिए रवाना हुआ, जो मोआब के कस्बे के करीब जुनूब मशरकी यूटा में एक दूर दराज और तंग सलाट वादी है। उसने अपने मंसूबों के बारे में किसी को मतला नहीं किया, ऐसा फैसला जो बाद में बचाव की कोशिशों को पेचीदा बना देगा। आरोन बुनियादी सामान ले गया, जिसमें पानी की एक छोटी सी मिकदार, 2 बोरेटो, चढ़ने का सामान, एक वीडियो कैमरा और एक सस्ता मल्टी टूल चाकू शामिल है। उसने पैदल सफर, बाइक चलाने और चढ़ने का एक दिन का मंसूबा बनाया था, लेकिन उसने आगे की जानलेवा सूरत हाल का अंदाजा नहीं लगाया था। 26 अप्रैल को जैसे ही आरोन ब्लू जॉन कैन्यन में उतर रहा था, एक बड़ा चट्टान आतर गया जब वो एक तंग रास्ते पर जा रहा था। चट्टान गिर गया और उसका दायां बाजू वादी की दीवार से टकराया। मुतअद्दिद कोशिशों के बावजूद आरोन 800 पाउंड की चट्टान को न हिला सका और न ही अपना बाजू आजाद कर सका। सबसे पहले उसने चट्टान को हरकत देने के लिए अपने चढ़ने वाले गियर, रस्सियों और जिस्म के लेवरेज को इस्तेमाल करने की कोशिश की, लेकिन इसमें कोई कमी नहीं आई। जैसे जैसे घंटे गुजरते गए, ये वाज़ेह हो गया कि वो एक अलग थलग जगह पर फंस गया था, फौरी बचाव की बहुत कम उम्मीद के साथ, क्योंकि कोई नहीं जानता था कि वो कहाँ। अगले 5 दिनों में रॉल्स्टन की सूरत हाल तेजी से संगीन होती गई। महदूद वसाइल के साथ उसने अपने पानी और खुराक को जितना मुमकिन हो सके राशन दिया। उसने पानी की फराहमी के घूंट पिए, ये जानते हुए कि जल्द ही पानी की कमी शुरू हो जाएगी। उसने एक जगह बैठकर अपनी तवानाई बचाने की कोशिश भी की, लेकिन मुसलसल फरार के तरीके सोचता रहा। उसने अपने कैमकार्डर का इस्तेमाल अपने ख्यालात और पैगामात को अपने खानदान तक पहुंचाने के लिए इस्तेमाल किया, ये समझते हुए कि शायद वो जिंदा नहीं रहेगा। एरोन ने बाद में कहा कि उन वीडियोस को रिकॉर्ड करना इसके लिए एक जज्बाती मकाम बन गया और उसकी मौत की सूरत में कुछ पीछे छोड़ने का एक तरीका बन गया। 5 अजियतनाक दिनों के बाद आरोन को शदीद पानी की कमी, बदमिजाजी और मौत के दहाने पर थी। उसने महसूस किया कि इसके पास कोई रास्ता नहीं था कि वो पत्थर को हरकत दे सके और उसके जिंदा रहने का वाहिद मौका अपना बाजू काटना था। एक मध्यम मल्टी टूल के साथ आरोन ने कटाई का अमल शुरू किया। चाकू को ऐसे काम के लिए डिजाइन नहीं किया गया था और ये अमल सुस्त और तकलीफ-देह था। रॉल्स्टन को गोश्त, पट्ठों और किंडरा को काटने से पहले पहले अपने बाजू की हड्डियां तोड़नी पड़ी। ये लम्हा सरासर कुव्वत इरादी और अज़्म का था, क्योंकि दर्द नाकाबिल तसव्वुर था और खून बहने का खतरा बहुत हकीकी था। उसने बाद में इस लम्हे को गहरे अलामती होने के तौर पर बयान किया। अपना बाजू काट कर वो खुद को मौत से आज़ाद कर रहा था और जीने का इंतखाब कर रहा था। आरोन का ख्याल था कि यह अमल एक अहम मोड़ था जहां उसने अपनी ज़हनियत को बेबसी से जिंदा रहने में बदल दिया। आज़ाद होने के बाद आरोन ने अपनी बाकी मानदा ताकत और चढ़ने की महारत को इस्तेमाल करते हुए एक हाथ से 65 फुट की वादी की दीवार को नीचे कर दिया। सहरा का सूरज इस पर ढलने के साथ उसने तकरीबन 8 मील का फासला तय किया, इससे पहले कि इस इलाके में एक खानदान पैदल सफर कर रहा हो। मुजिजाना तौर पर एक हेलीकॉप्टर रेस्क्यू टीम करीब ही थी, जिसको पहले ही इत्तला दी गई थी जब एरोन तवक्को के मुताबिक वापस नहीं आ सका था। हेलीकॉप्टर ने इसे हवाई जहाज से अस्पताल ले जाया, जहां उनकी चोटों और पानी की कमी की वजह से उनका इलाज किया गया।
صدمے کی سطح اور سخت ماحول کو دیکھتے ہوئے طبی ٹیم اس کے زندہ بچ جانے پر حیران رہ گئی۔ ایرون کی بقا کو میڈیا میں بڑے پیمانے پر کور کیا گیا، جس نے اسے برداشت اور عزم کی بین الاقوامی علامت میں تبدیل کر دیا۔ اس نے متعدد سرجری کروائیں لیکن آخرکار مصنوعی بازو کے ساتھ زندگی میں ڈھل گیا۔ بیرونی سرگرمیوں سے پیچھے ہٹنے کے بجائے آرون نے ایڈونچر کو جاری رکھا اور بھی مشکل چوٹیوں پر چڑھنا اور کولوراڈو کے 14,000 فٹ پہاڑوں کو سر کرنے کا اپنا ہدف مکمل کیا۔ رالسٹن نے اپنے تجربے کے بارے میں ایک یادداشت لکھی، بٹوین اے راک اینڈ اے ہارڈ پلیس، جس نے بعد میں فلم 127 گھنٹے کو متاثر کیا۔ ڈینی بوائل کی ہدایت کاری میں بننے والی اور جیمز فرانکو نے آرون رالسٹن کا کردار ادا کرنے والی اس فلم کو تنقیدی طور پر سراہا گیا اور اس نے کسی ایسے شخص کے نفسیاتی اور جذباتی سفر پر روشنی ڈالی جس نے یقینی موت کا سامنا کیا لیکن جینے کا انتخاب کیا۔ آرون رالسٹن پر ایک دستاویزی فلم کئی اہم موضوعات پر توجہ مرکوز کر سکتی ہے۔ بقا اور انسانی قطن ارادی، یہ کہانی اس بات کا ثبوت ہے کہ انسانی دماغ اور جسم کس حد تک زندہ رہنے کے لیے جائیں گے۔ تنہائی اور مایوسی، یہ ایسی انتہائی صورتحال میں تنہا رہنے کے نفسیاتی اثرات، موت کا سامنا کرنے کے ساتھ آرون کی ذاتی ویڈیو ریکارڈنگ کے ذریعے دریافت کیا جا سکتا ہے۔ لچک اور بازیابی، واقعے کے بعد آرون کی زندگی، اس نے خود کو کس طرح دوبارہ بنایا اور اس کی مسلسل مہم جوئی انسانی روح کی فتح کو ظاہر کرتی۔ احتیاطی کہانی، منصوبہ بندی کی اہمیت، اپنے مقام کے بارے میں دوسروں کو مطلع کرنا اور بیابان میں غیر متوقع حالات کے لیے تیار رہنا۔ آرون کا پس منظر، باہر سے محبت اور اس کے ہولناک اضافے کا پیش خیمہ۔ ارون کی ویڈیو فوٹیج، اس کے ساتھ انٹرویوز اور جدوجہد کی ڈرامائی شکلیں استعمال کرتے ہوئے 5 دنوں کے دوران وادی میں ہونے والے واقعات کی تفصیل۔ دستاویزی فلم میں ایک کلیمٹک پوائنٹ جس میں آرون کی ذہنی اور جسمانی برداشت پر توجہ مرکوز کی گئی ہے جب اس نے جان بچانے والا عمل انجام دیا تھا۔ ریسکیو اور اس کے بعد ریسکیو کی فوٹیج، ہیلی کاپٹر کے عملے اور اسے ڈھونڈنے والے خاندان کے ساتھ انٹرویوز اور آرون کی بازیابی کا عمل۔ سیکھے گئے اسباق، آرون کے بعد کی مہم جوئی اور اس کے امید اور استقامت کے پیغام پر غور کریں۔ انٹرویوز، آرون کے کیمرے سے حقیقی فوٹیج اور ڈرامائی مناظر کے ذریعے یہ دستاویزی فلم بقا کی ایک متاثر کن، خام اور دلکش کہانی کے طور پر کام کر سکتی ہے جو سامعین کے ساتھ گہرائی سے گونجتی ہے۔